जको दन दन काम करे, हंज्या रा दीठ के दारू पिए, रात री 11-12 बजे थाबड़कता थाबड़कता घरे आवे। तो मार्ग में के एक हेठों री बेरडिंग बनायोड़ी, जको आ कांस न फटकीनोड़ा खिड़कियां में, दरवाजा में। तो लाइट ऑन ये लागोड़े का कांस है लागोड़ा में जगह रे जको इयां की झाबू पड़े। एक दारूड़ी कह्यो रे के मोटी, आपां हदा एक रावण अड़को सो बस में के झाबा पड़े ये जगह रा जो। एक दिन टाइम काढे नी जगह नोखो है, ठीक है। और बीजोड़े हाँ कर दे, ठीक है, नोखस्यां। बीजो तीजो दिन काबू उड़ा ना आवे पड़्या, न झाबो पड़्यो, याद आई के मैं आज के राम भरोसे जगह नोखूं इस पिया। हमें राजा दारू पी फिट उड़ा, जाए टंगलिया जगह खिड़कियों ना, दे थड्डा एक बे तीन, एक बे तीन। जगह में कदी करती धका दिए। जेड़ो लुगाई तते उड़े हदाई हो, 12-1 बजे तक परा रोटी भी घरे आवे, खावे तो बस पड़े रहो। वो तो लुगाई तते उड़े आज घरे आवे थोड़ी के यूं रे सेवा करो अभी। तो लुगाई 11-12 बजे तक परा एक हदाई आवे, 10 बजे तक आज की आवे, जेड़े जोयो मीट दिन के या पोई परा बाप नोत रहे जो दान। अब ले उस एडी वाले के भों है, हालो वो पे। ए हिंसड़ा अब्बा वो जगह दे धक्का, आप धुन में लागुड़ा जेड़ा लुगाया पड़े ले खेटर ठोके माथे। ए दारू पी गो ना बड़ा ध्यान रही को। एक कहे रे माथे की खरे एक। बीजोड़े कहे काई को खरे, हमें खंडा खरना हरू, हिम्मत राख, ए मैं 2 मिनट और को मैं।